प्रणाम, नमस्ते, राधे राधे। तो देखें, आज हम ये गाना अपने बुआ सास के चैनल पे डालम। राधा तिवारी के नाम से उनकर चैनल है। आप सब उस चैनल के खूब सपोर्ट कर जाएं, अपन प्यार दुलार खूब दे जाएं। देखें, जब पिया विदेश चल गई ना गौना लिया के, तो मेहरारू को मन नहीं लगत रहे। कहानी की कैसे मन लगी, तो नाम मनना एक ठे सुगना जियाई को नहीं गई ना। और उस सुगना इतना शरारती रहे कि खूबे मन लगौले मेहरारू के। सारा दिन वही में उलझल रहत रहनी बेचारो। तो सुनत जाए सुगना कैसे उनकर मन बहलौ न और कितना उन्हें परेशान कईना। कि अपना तो गईल पिया पूर्वी बनी जिया जिया के गईल ना, जिया के गईल ना। एक हारिला सुगनवा जिया के गईल ना, एक हारिला सुगनवा जिया के गईल ना। खहई के मांग सुगना दूध भात खोरवा घोटई के मांगना, घोटई के मांगना। उह हरी का गिलासिया घोटई के मांगना, उह हरी का गिलासिया घोटई के मांगना। कि खहई के देहली सुगना दूध भात खोरवा घोटई के देहली ना, घोटई के देहलिना। उह पिया के गिलासिया घोटई के देहलिना, उह हरी के गिलासिया घोटई के देहलिना। कि कुचही के मांग सुगना जोरला बिरौआ थुकई के मांगना, थुकई के मांगना। उह हरी के पिचदानावा थुकई के मांगना, उह पिया के पिचदानावा थुकई के मांगना। कि कुचही के देहली सुगना जोरला बिरौआ थुकई के देहलिना, थुकई के देहलिना। उह पिया के पिचदानावा थुकई के देहलिना, उह पिया के पिचदानावा थुकई के देहलिना। इतना से जीवना है मान सुगना के हद कह दहने शरारत का कहना आगे। कि सूतही के मांग सुगना लाली पलंगिया बगल मांगना, बगल मांगना। उह हरी करनियावा बगल मांगना, उह पिया करनियावा बगल मांगना। कि सूतही के दहली सुगना लाली पलंगिया बगल देहलिना, बगल देहलिना। उह पिया के बहिनिया बगल देहलिना, उह हरी के बहिनिया बगल देहलिना। अपना तो गईन पिया पूर्वी बनी जिया जिया के गईन ना, जिया के गईन ना। एक हारिला सुगनावा जिया के गईल ना, एक हारिला सुगनावा जिया के गईल ना। तो इतना शरारती सुगना रहना, इतना परेशान कईना। और आप सभी गाना का आनंद उठाओ जाए, अपन प्यार दुलार आशीर्वाद देते रहें, इस चैनल के सपोर्ट करते रहें। तब तक के लिए जय श्री राधे।